छुट्टी मिलल बा बम बारूद चलते बा ओकरे दिन से देखा तरह के गोली चलता वहाँ बारूद चलता वहाँ तेल महकाता इंडिया में मौगी कहत बा मर्दा से कि ये बोला वहाँ आवत काहे नहीं खा मर्दा कहत बा कि आए मीठ बोलो कि देहिया बुलेट प्रूफ बन जाओ कि है उग्रवादिया से के बम से कुछ मीठ बोल दो समय नहीं खे हमरा भी तनी मुस मार लो। आँखों में रखती हूँ काजल की तरह, होठों पर रखती हूँ मुस्कान की तरह। आँखों में रखती हूँ काजल की तरह, होठों पर रखती हूँ मुस्कान की तरह। अब जहाँ भी रहे खुश रहे, आपको मैं पूछती हूँ भगवान की तरह। अरे आंखें है झील जैसी चेहरा गुलाब है, जाने बहार ईमान भी तेरा गुलाब है। अरे पगली चर्चे में तुमको भेजा गुलाब है, वो है गुलाब उसका खिलौना गुलाब है। अभी एगो हाँ जी वाल्मीकि जी रघु मारो खेसारी भाई गीत गौले रहलन कि अरे गवना करा के अरे डोलिया में जितेश बाबू काथी काथी खोद तबारे करा बड़ी हैरान करा देले बारू तो पौए गीत गायब की बहनियों से सुन ले बस हे दीदिया लोग है मोच के मालिक स्वामीनाथ मौसा नहीं खन और उन अलबेला नहीं खन मोदी जी लालू जी नहीं खने मोच के मालिक तू लोग हो तू लोग ठीक बारू तब मोच पर ताव झगड़ुआ ना दूगो काम करे के पड़ी बेटा के आवश्यकता से ज्यादा शिक्षा दी सब है आ जवान बेटी के हाथ में मोबाइल मत दे न तो आधा गुंडा सब के कहे ये हम हाउ लोग कहे सोना के सिकड़ी पहने वाला गाड़ा गाड़ी करे वाला थोड़ी कही लेकिन औरतिया बेचारी कहत बिया अरे बड़ी परेशान कोइलू अब राम करे दो अरे बड़ी परेशान कोइलू अब राम करे हे ने आओ तय अपना दिलवे में हमरा के बिहान करे बड़ी परेशान कोई अब राम करे बड़ी परेशान कोइलू अब राम करे जितेंद्र भैया में कहीं सलील भाषा लौकी अश्लील ना लौकी सुनो तय अपना दिल वे में हमरा के बिहान करे अपना हमरा के बिहान करे सुर सिखल जाला सीनियर गायक के सामने बानी हमनी के लइका कहले बा देखी जैसे माई बाप के सामने सब देवता के महत्व कम हो जाला वही गति पति के अगर प्यार करे के बाद अपना पत्नी से करो अब पत्नी को भी अगर प्यार करना है तो अपना पति से बच्चा से परिवार से करे अब
मरद गइल बाटे विदेश आई हम मेहरारू रेस मेहरारू रेस कह दिया बेचारी कि श्री देवी रेखा है माँ अरे तोहरा आगे फीका श्री देवी रेखा है माँ एकरा आगे फीका श्री देवी रेखा है माँ हमारा मौगी के आगे फीका बा हमर मनवा मोह लेबे ते तोहरे लगे तरी हमर मनवा मोह लेबे ते तोहरे लगे तरी रह जा लहरी जी पति और पत्नी के प्यार होखत बा मौगी अचरा बिछा देले बा आ मर्दा बैठा के आहा अरे ओढ़नी बिछावो आचरा बिछावो कुछ काम करे दो अरे आचरा बिछावो कुछ काम करे दो ए शैलेंद्र तिवारी बाबा जितेंद्र भैया अरे अचारा बिछावो सब कुछ काम करे दो तय अपना दिलवे में हमारा के बिहार कर एगो बात कहे के मन करता सुनता कहीं हे अरे जग में सबसे सुंदर बारू तोहरा के हम का कहे हे जग में सबसे सुंदर बारू तोहरा के हम का कहे हे मन करता एगो बात कहे के कहीं कि हम ना कहे मन करता एगो बात कहे के कहीं कि हम ना कहे ए सुनो सुनो गोदिया में हमारा के गोदिया में संग ही बिहान करे दो गोदिया में संग ही बिहान करे दो ए तिवारी बाबा चैनल वाला बाबा हई जितना चैनल वाला लोग आइल बा एगो कलाकारो आइल बारे का नाम है भैया के वाल्मीकि गिरी गोदिया में हमारा के बिहान कर तय अपना दूनो बरहम बाबा